अरे बोले कौन बोल दिस रे हैं 5 साल तो रहे घर में या हो गई आज तक ले वो मतलब घर में क्या देखलिस ना कि नहीं तोरा अंदर कुछ बउआ औरत होखे वाला क्षमता रे रानी दीदी जी हमार का गलती हो दीदी जी क्या गलती बाटे तो मर जीतिस न कोई भागियो जीतिस न अपन देवर हम दूसर बियाह करके उतार देले रहती लेकिन तू जैसा बेसरम औरत न तो ना भगे सा ना मरिया सन दीदी जी हम तुम करले कोवे करे नहीं कि दूसर बियाह करे तोरे मर के तब न रछ सिनिया तू तो उनकर पीछे छोड़त नहीं खीस ऐसे जन गई दीदी दीदी मत कह दीदी मत कह हमरा के मगर मर गई तो मर माय बाबू की का हुई दीदी अरे बाप मायो बाबू तो कितना खुश होए ना हम भूल जाना तानी ओहो लोग दिन रात हुकत हो जाना के आ सकले एगो नाती नहीं आई ना नहीं कहे वाला बुझलिस न रे मोय के बेसर में एकदम लाजे शर्म ना होवे के तो नखियो के कोई का कहत है का नहीं के कहते एकर के दिन रात बांझ ना पूरा गांव टोला कहत तब एकर लाज नहीं खेला करते अगर हमरा हाथ में रहता हुआ करे दीदी हमार मन ना करे लगी हो अच्छा माई बनती तोरा अंदर गुण में नहीं खे का पता बाकी नहीं घर में को तू गिरवा के आइल बे का करवा के आइल बे रे मुंह मरनी कहीं कि तू नहीं हर से अपन को कुल जरवा के आइल बे कहां ने तोर होई सर रे अरे रानी तू तो परछाई एकदम लांघो ले हमरा खातिर पाप हो गइल बउए लेकिन तू जैसन बेसरम में बार हमरा सामने आई रहतरी बार हमरा सामने आई रहतरी खातो समय जातो समय कोई भी आवत नहीं परछाई कर पड़ जते हुए रानी क्या गुरु आगे भगत छोटा का बात दे बाबू काय अत्याचार में पे गईले बड़ा अगर ढेर बोझ मानी तो हमरा के काहे अपना पास बुला ले तेरा पोत के घर आया ना कोई हनी तैया ए जी सुनी ना अभी फूल तोरे जाके हमें जे गाना गावे में बाझल बानी चल क्लब तोरे ले निमिया के डाढ़ी मैया लावेली झोलुहा वाकी हे माई जी अपन ही तरह पहाड़ा बनैले रहिए सबके घर पे हमरो घर पे उ बंझिनिया के तब जब से उ हमार घर में आ गए तो ये से दुर्गो माई हमार खिसिया हुल बाड़ी लावेली झोलुहा वाकी झूली झूली न मैया मोरी गावेली गीत हो की झूली झूली न झूलता झूलती मैया के लगली पियसिया की चली दिहलीना मैया मलहोरिया दुआर हो की चली दिहलीना जय हो माई जी अपन आशीर्वाद हमेशा बरसैले रही हम माई जी उ पंचनिया के चलते हम जाना तनी कि रहू हमनी से नाराज हो गइल बनी ताकि का करब हम माथे मढ़ाई बे त ढुमही के ना पड़ी उ रानी के हैं ठीक है कॉल भाई मैं जे जैसे कर्म करेला ना वैसे फल मिलबे करेला बताई परब आइल हुए लेकिन वो बंझिनिया के इतना नहीं के दिमाग ना कि हाँ पूजा पाठ करी मनाई जानाई ना अपने में मशहूर रहले यही से तो जैसे करत वैसे भोगत दिया कथी के रे कही शीतली मैया कथी के रहोसा कथी बैठल शीतली मैया झारे लंबी हो के कथी बैठल शीतली मैया झारे लंबी हो के खाना दाना बना के तो रानी बहन रहन त और मैं खाना पया हो जाए अरे माई कौन छी नहीं है तुम में आंखें फूट गई रे आंखें फूट गई रे हमार पूजा में भंगल चाहते रे देखनी नहीं तू देख ना इस हर चीज तू जानबूझ के करेली दीदी जी हम काहे का दीदा
जी अरे रानी तो भगवान को मार देल बन हमरो को खियो जा चाहते रे पूजा भोग करवा के हां एगो बात जान ले कुछ भी हो जा को पता तो नजर ना आवे दे बुझलिस ना आने पांच पहिला ना एको बेटा बेटी ना पैदा कर फिर भी ओकरा कोन होत नहीं रहेला काहे ने किस डूब के मर जात रे हां काहे ने के डूब के मर जात घर के शांति नहीं के बच्चा हाथी मारे की छोटा पूजा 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 कर भंग भई रहता हुए सब यही के चलते हे दुर्गा माई एकर के कबो मत एकर बेटा बेटी दियो कबो नहीं यही जना मेरा सातु जना में मत दियो तू हमार कान दोसला हमार कान दोस बेटे रे मैं बताई अगर रो कैसन माई बानी अपन बेटी के इतना अत्याचार देखो तनी करवा से ई सब साथ हटे अरे वो हमर चली ना भरवा के हमर का गलती बा तू जा तड़ू ना कम चिंता ना रे ले आ चिंता रहा ले मर जाता नहीं बताओ हम पूजा पाठ कर के पारन रंग कर के आया कोई नहीं घर में से लेकिन वो महारानी के अभी सुतला से पेटे नहीं के भरते सही कहल बना कि चौला में जतने पय रहे ला उतने टेढ़ रहे सन ओकरा के आदमी नहीं खन बोलत नहीं खन मारत तो जानते कि कोई हमरा के कुछ कर ली क्या अरे का बोल रे उल्टी बात तबीयत पण ठीक बा ना कि अबे हम 1012 से लेबी सर दीदी पार ना चोता रात बिराते कुछ चुरा रहा के का खेले बड़ी ना दीदी हम कुछ नहीं खाइले खटाई उठाई खाए के मन करता हां तनी नींबू बाटे अरे क्या भइल बेटारा पता नहीं क्या दीदी जी पैरा बहुत भारी भारी लगत है ओए भारी भइल बा कुछ खट्टा मीठा खाए अरे बाप रे बाप सूखल पेड़ में पता ही कहिया से हो गई हो दीदी जी वो सब तो नहीं अरे तबला जात का बाड़ू बबुआ जी के बतैलू ह ना दीदी जी अभी हमरा का होइल हो अभी अरे भइल का बा मिठाई बाटी चला पापा बने वाला बानी रहुआ अच्छा बाकी सही बोलत लो अरे हां जी देवर जी देखत नहीं कि उल्टी उल्टी कुल कइले हिया अभी सही बोलत ले आ सुनी ना जाके तनी बाजार से खट्टा मीठा कुछ चीज ले देता अच्छा ठीक बाटे तो चला हमनी के तो माता जी नवरात्रि में से व्रत के ले रहनी तोरे खातिर हमनी माता रानी सुन गइले चला घर में चल जा छोटको बढ़िया से ख्याल रखिए जाए तो दुर्गा माई जी देर से ही सही लेकिन ओका तो सुन लेलू ना हम बहुत ओकरा के बात बोल देत रहनी खीस देखे में लेकिन का करबो हम बहुत खुश बारी कि छोटकी के हमर गोद भर गेल कोई ना हमरा के कहे कि देखो बड़िया और घर चलल भी है अब जौन जानी कहिन तो ना जानी तो मुंह नोच